नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। पैह्ली खबर साथियो, बार्डर रोड दी। बार्डर दे रोड जेह्ड़े न, उं'दी बड़ी खस्ता हालत होई दी। कुसै बी बक्खी तुस चली जाओ, बुरी हालत ऐ बार्डर रोडें पर, कोई कम्म निं होआ। हालांकि बीआरओ कोल बी हैन, जेह्ड़ी बार्डर रोड आर्गेनाइजेशन ऐ, इं'दे कोल बी मते सारे कम्म न, लेकिन मते सारे कम्में च इं'दी कंप्लेन बी बड़ी जगह दा आई, चाहे खौड़ दा इलाका होए, अखनूर दा होए, आरएसपुरा बिश्नाह दा होए, अरनी आह्ला इलाका होए, रामगढ़ होए जां सांबा हीरानगर होए, इत्थै बहुत बुरी हालत ऐ। केई जगहें पर खाली खाना पूर्ति होई दी ऐ। लेकिन छंब विधान सभा दे अंदर मंत्री सतीश शर्मा होरें, जेह्ड़े बीआरओ दे चीफ इंजीनियर न आरके मिश्रा ब्रिगेडियर, उं'दे कन्नै इक मीटिंग कीती ऐ और उ'नेंगी दस्सेआ ऐ कि जेह्ड़े बार्डर दे रोड न, उ'नेंगी सुधारने आस्तै तुस केह् करा दे ओ, क्योंकि छंब खौड़ विधान सभा जेह्ड़ी ऐ, एह्दे च पलां आह्ला रोड जेह्ड़ा, ओह्दी बहुत बुरी हालत ऐ। खास करियै ज्यौड़ियां तू पलां आह्ला रोड दे उप्पर गड्डियां ही निं जंदियां शामी दे टाइम पर, क्योंकि पूरे खड्डे खड्डे होए दे न और दूइयां गड्डियां चलना बी बड़ा मुश्कल ऐ। और एह् रोड बीआरओ कोल आए दा हा, एह् विधान सभा च बी मुद्दा उट्ठेआ हा। 1 नंबर सूए आह्ला रोड बी बीआरओ कोल आए दा हा, लेकिन कम्म निं होआ दा। इस्सै चक्कर च मते सारे ग्राएं दे कन्नै लिंक रोड जेह्ड़े हे बार्डर दे, जोगमा, बट्टल, कैरी, जो बी रस्ता ऐ उद्धर सारा, चौकी चौरा, मैरा मांदरा दे, ओह्दे बाद ख'ल्ले जेह्ड़ा एलओसी कन्नै एरिया जुड़े दा खौड़ दा, उत्थै भलेआं गै बुरी हालत, खास करियै पलां आह्ला ते जेह्ड़ा ज्यौड़ियां पलां आह्ला रोड ऐ, ओह्दे बारे च ब्रिगेडियर आरके मिश्रा जेह्ड़े चीफ इंजीनियर न बीआरओ दे, उं'दे कन्नै मंत्री सतीश शर्मा होरें मीटिंग करियै तमाम इ'नें रोडें दे उप्पर गल्ल कीती ऐ और बड़ी जल्दी ज्यौड़ियां तू पलां आह्ला और बाकी जेह्ड़े लिंक रोड न बार्डर दे, उं'दे आस्तै और खास करियै पूरे जम्मू डिवीजन दे बिच जेह्ड़े इंटरनेशनल बार्डर ते एलओसी कन्नै रोड न, उं'दे बारे च बी गल्लबात होई। रजौरी, नौशैह्रा, पुंछ, केरी, एह् जिन्ने बी इलाके न, इस इलाकें दे बारे च उं'दे कन्नै गल्ल कीती गेई ऐ कि ओह् अपनी टीमें गी थोह्ड़ा एक्टिव करन और जित्थै जित्थै कंप्लेंट्स आई दियां न, ओह् बी कम्म ठीक होऐ और दूआ जेह्ड़े रोड बनने आह्ले न, उं'दे पर जल्दी कम्म कीता जा। ते साथियो, एह् उं'दे मीटिंग दे फोटो हे, ब्रिगेडियर आरके मिश्रा, जेह्ड़े चीफ इंजीनियर न बार्डर रोड आर्गेनाइजेशन दे। अग्गें दूआ मुद्दा दस्सने आं तुसेंगी, बिश्नाह विधान सभा च पंज सत्त बड़े पराने कम्म जेह्ड़े पैंडिंग पेदे हे, ओह् 1 करोड़ रपेऽ दा कम्म जेह्ड़ा ओह् शुरू होई गेआ। जेह्ड़े बिश्नाह दे विधायक न डाक्टर राजीव भगत होर, और उं'दे कन्नै पूरी टीम ने मते सारे ग्राएं दे बिच जेह्ड़ा एह् कम्म शुरू कराया। 1 करोड़ दे कम्म न, जेह्दे च बड्डा कम्म जेह्ड़ा हा, ओह् हा झुंबियां बिश्नाह रोड दे उप्पर ब्लैक टाप करना, क्योंकि बड़े खड्डे हे इत्थै और बड़ी बुरी हालत ही। दूआ जेह्ड़ा बिश्नाह बाईपास रोड जेह्ड़ा, ओह्दी ब्लैक टापिंग, ओह्दे बाद च लेन ते ड्रेन ललियाना ग्रां च, और ललियाना च गै जेह्ड़ा तंत्र देव मंदर ऐ, ओह्दा शैड दा निर्माण शुरू कराया। ओह्दे कन्नै गै इक चक्क जगतू, उत्थै लेन ड्रेन दा कम्म, हर्षा दब्बड़ च उत्थै बी लेन ड्रेन दा कम्म, ते कुल 1 करोड़ रपेऽ दे कम्म जगह जगह पर जेह्ड़े न, ओह् कल दा रिबन कट्टियै कम्म शुरू कराए दे न। कुछ जगह पर अज्ज कम्म शुरू होए न, और एह् कम्म जेह्ड़े न, बड़ी तेजी च चलन लगे न, क्योंकि हून अगले मार्च अप्रैल तक एह् सारे कम्म खत्म होने चाहिदे न। और इस टाइम लुक्क पाने दा सीजन बी ऐ, ते इसलै लुक्क पेदी होग ते ठीक चलङन। एह् वीडियो तुस दिक्खी सकदे ओ, एह् बिश्नाह दे न। कर दो सर, कर दो। भारत माता की जय। चलो जी। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ाय मंगलम पुंडरीकाक्षम सर्वमंगलायतनम हरिः। यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुता स्तवंति दिव्यैस्तवैः वेदैः सांग प्रक्रमोपनिषदैः गायंति यम सामगाः। ओह्दे बाद च साढ़े कोल दूआ मुद्दा जेह्ड़ा आए दा, ओह् ऐ डीडीसी सुरेश शर्मा होर चौकी चौरा दे जेह्ड़े न, डीडीसी जित्ते न चौकी चौरा मैंदरा ब्लाक दे, उ'नें दो ग्रां जेह्ड़े बड्डे रिहानी ते जक्ख दे बिच 63 केवीए दे दो नए सब स्टेशन दा लोकार्पण कीता। और इत्थै बी बिजली दी बड़ी दिक्कत ही, लोकें गी मती सारी प्रॉब्लम आ दी ही। और हून डीडीसी दा कार्यकाल बी इस्सै म्हीने च खत्म होआ दा ऐ। ओह्दे कोला पैह्लें जेह्ड़े फंड हे डीडीसी कोल जेह्ड़े, ओह् कम्म जेह्ड़े न हून शुरू होए दे न। ते दो 63 केवीए दे सब स्टेशन जेह्ड़े न, ओह् उं'दा लोकार्पण कीता। और जेल्लै पुज्जे न ते काफी संख्या च लोक जेह्ड़े हे उत्थै उं'दे कन्नै, जेह्दे च रामलाल होर, रामलाल शर्मा हे, गुलशन कुमार, अक्षय मंगोत्रा, जोगिंदर लाल, देस राज, कृष्ण कुमार ते बाकी होर इं'दे साथी कन्नै हे। और बकायदा डीडीसी सुरेश शर्मा हुंदा उत्थै वैलकम कीता गेआ और उ'नें बोलेआ कि एह् इक लंबित मांग ही इलैक्शन दे टाइम पर कोला लेइयै कि इस इलाके दे बिच बिजली दी बड़ी ज़्यादा दिक्कत लोकें ही। एह् उं'दी मांग हून बड़े चिरा बाद पूरी होई ऐ। चौकी चौरा मैरा मांदरा ब्लाक दे जेह्ड़े डीडीसी सुरेश शर्मा होर। कट्टो इसी, कट्टो इसी। पंडित श्रेय शर्मा जी। बहुत अच्छा जी, बड़ी बड़ी मुबारकां, बहुत बहुत बधाइयां। ठीक है महाराज, नारियल तुसें भन्नना, इधर आओ। भन्नो ना। बहुत अच्छा। रामचंद्र भगवान की जय। जयकारा शेरां वाली मैया जी दा, बोल सांचे दरबार की जय। बहुत बहुत बधाइयां जनाब। पंडित सुरेश शर्मा जी। जिंदाबाद। लड्डू तुसें बी खाना ऐ? ठीक ऐ महाराज। हां, इधर आओ महाराज। तुस इत्थै नहीं भाई। ठीक ऐ महाराज। ओह् आखी ओड़ेआ इ'नें। जनाब, आपका बहुत बहुत शुक्रिया। ये आपने इतनी मेहनत सेवा करके हमें लाइट का प्रबंध कर दिया। बहुत मुश्किल थी, बच्चे पढ़ने में दिक्कत थी, लाइट नहीं पूरी तरह थी। और इस ग्रां बहुत ज्यादा समस्या ही। इद्धर मतलब पक्खा नेईं हा, बिजली नेईं ही चलदी, कोई हीटर नेईं चलदा, कुछ नेईं हा चलदा हा। इत्थै पंत होर आए न, इस घर घर इ'नें लेडियें फेरेआ, भई इत्थै शेख शर्मा होर आए न, आइयै दिक्खेआ, इत्थै बहुत समस्या ही। इ'नें बड़ी कोशश करियै पैसा इत्थै मंजूर कीता, ट्रांसफार्मर चढ़ाई दित्ता, चढ़ाइयै इ'नें महाराज दा उद्घाटन करी दित्ता ऐ। बहुत बहुत शुक्रिया इं'दा ऐ। एह् साढ़े नेते न, इ'यै शुरू ते रेह् न, शुरू ते लेइयै साढ़े कम्म कीते न, अग्गें हून लोक जान नेईं जान। मुंढा चढ़ोंदा रुक्खै उप्परा कदें निं चढ़ोई सकदा ऐ। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। पंडित सुरेश शर्मा जी जिंदाबाद। पंडित गोविंद राम जी अमर रहे। पंडित गोविंद राम जी अमर रहे। आज हमने ब्लॉक मेहरा मांदरियां की पंचायत मेहरा मांदरियां, ये हमारा गांव है रिहानी। आज हमने 63 केवीए के नए ट्रांसफार्मर का यहाँ पर लोकार्पण किया है। काफ़ी लो वोल्टेज की समस्या थी हमारे इस गांव में। पिछले साल भी गर्मियों में हम यहाँ आए थे और सभी गांव वासियों ने एक डिमांड रखी थी कि यहाँ एक नया ट्रांसफार्मर लगाया जाए, ताकि पर्याप्त मात्रा में बिजली लोगों को उपलब्ध हो सके। गांव वासियों की मांग को मद्देनज़र रखते हुए इसका हमने डीडीसी कंपोनेंट से पैसा, जो इस साल का हमारा डिस्ट्रिक्ट कैपेक्स का प्लान था, 9 लाख रुपए हमने दिया था, उसी के तहत आज इसका जो है काम कंप्लीट किया है, आज इसका लोकार्पण किया गया है। ये ट्रांसफार्मर लगने से ये मेरा जितना भी ये गांव रिहानी है, अब यहाँ पर किसी भी प्रकार की कोई लो वोल्टेज की समस्या नहीं रहेगी। आने वाली गर्मियों में पर्याप्त मात्रा में बिजली लोगों को उपलब्ध होगी। अच्छे तरीके से पंखे चल पाएंगे, एसी चल पाएंगे, रेफ्रिजरेटर चल पाएंगे। तो आज के शुभ अवसर पर मैं सभी अपने रिहानी के, मेरे जितने भी बुज़ुर्ग हैं, मेरी माताएं बहनें हैं, मेरे नौजवान साथी हैं, मैं सभी को हृदय से शुभकामना देता हूं। और मेरा ये प्रयास रहेगा, पिछले 5 वर्षों में हमने लगातार ये कोशिश की है कि जितने भी हमारे ऐसे गांव हैं जहां पर लो वोल्टेज की समस्या है, वहां पर उसका समाधान किया जाए। जनता की मांग को मद्देनज़र रखते हुए काफ़ी नए ट्रांसफार्मरों का हमने लोकार्पण किया, काफ़ी नए ट्रांसफार्मर लगाए गए। पिछले साल हमने, हमारा जो रिसीविंग स्टेशन मेहरा मांदरियां है, जो 6 एमवीए का हमारा यहाँ बड़ा ट्रांसफार्मर था, उसको 10 एमवीए का किया गया है। उससे जो है ब्लॉक मेहरा मांदरियां के अंदर गर्मियों के दिनों में जो भी लोगों को दिक्कत आती थी, समस्या आती थी, उससे काफ़ी राहत मिलेगी। और इसके अलावा भी छोटे जो स्टेशन थे, जैसे अभी हमारा आरडीएसएस का काम चल रहा है, उसके अंतर्गत भी 25 केवीए के नए ट्रांसफार्मर जो है वो इंस्टॉल किए जा रहे हैं, जहाँ जहाँ भी जिस जिस मोहल्ले में ज़रूरत है। तो आगामी आने वाले समय में भी हमारा ये प्रयास रहेगा, जैसे पिछले 5 वर्षों में हमने लगातार ये कोशिश की है, जिस भी प्रकार की जो समस्या जिस भी क्षेत्र में थी, उसका समाधान किया जाए। तो आने वाले समय में भी हमारी कोशिश रहेगी कि उन सब समस्याओं का समाधान किया जाएगा। इससे ज़्यादा कुछ ना कहता हुआ मैं सभी गांव वासियों को हृदय से शुभकामना देता हूँ। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद साथियो, साढ़े कोल इक मुद्दा होर, एह् मुद्दे पानी दी दिक्कत गी लेइयै न। जगदीश राज शर्मा होर न उधमपुर दा, मांड ईस्ट, वार्ड नंबर 2। ओह् आखा दे पिछले 4 म्हीने दा सानूं इत्थै पानी निं मिला दा और टैंकरें कन्नै पानी मंगवाने पवा दा। मती सारी दिक्कत इत्थै आवा दी ऐ और लोकल जेह्ड़े साढ़े विधायक न, ओह् थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन। जेह्ड़ा मांड ईस्ट पौंदा वार्ड नंबर 2 उधमपुर दा, ताकि इत्थै बी लोकें गी पीने दा पानी लब्भी जा। ओह्दे कन्नै विजय सिंह होर न, एह् नगरोटे तों न, ब्लाक मथुआर दे। इत्थै बी पानी दी बड़ी किल्लत होआ दी ऐ और मते सारे लोक जेह्ड़े न इसलै बौलियें दा पानी लेआ दे न। ओह्दे बाद च राम कुमार शर्मा होर न, एह् जक्खड़ जगह पौंदी नगरोटा च, इत्थै बी ओह् आखा दे कि सानूं प्हाड़ी ढलियै थल्लै जाना पौंदा, उत्थूं पीने दा पानी लेआना पौंदा ते फिर कम्म चला दा ऐ। नगरोटा च ते इ'यां बी पीने दे पानी दी बहुत ज़्यादा किल्लत ऐ, क्योंकि 14-16 करोड़ दा जेह्ड़ा फिल्टर प्लांट लग्गे दा हा, ओह् बी सफेद हाथी पेदा ऐ। और पीने दी पानी दी किल्लत नगरोटा ब्लाक च, नगरोटा दे जिन्ने बी ब्लाक न, ओह्दे च सब तों ज़्यादा इसलै ऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो होर आए दा, एह् ऐ उधमपुर दा। उधमपुर दे बिच पुलवामा दे शहीदें गी श्रद्धांजलि दित्ती गेई। बाल कला केंद्र रामलीला जेह्ड़ा मंदर ऐ, उं'दा उत्थै गढ़ी दे बिच इक कार्यक्रम होआ, जेह्दे च सुदेश सुल्तानपुरी होर जेह्ड़े बड़े अच्छे निर्देशक न, अच्छे एक्टर न, अच्छे लेखक न, उं'दा लिखे दा नाटक ऐ जंग-ए-कश्मीर, ओह्दा जेह्ड़ा उत्थै मंचन कीता गेआ। और एह् नाटक मते सारी जगह पर पैह्लें बी खेली चुके दे न, ओह् न्हाड़े मते सारे शो होई चुके दे न, 300 कोला ज़्यादा कलाकार एह्दे च भाग लेई चुके दे न। ते एह्दे च जेह्ड़े इस बारी जेह्ड़ा कीता गेआ, उत्थै नेहरू यूथ क्लब जेह्ड़ा ऐ गढ़ी, उस बक्खी दा कीता गेआ। सुदेश सुल्तानपुरी होरें इस नाटक गी लिखे दा हा ते निर्देशन बी उ'नें गै कीते दा। और एह्दे च जेह्ड़े कलाकार हे, मते सारे कलाकार हे, लेकिन जेह्दे च अरुण, बीरू, रितु, मनोहर, राहुल, स्वर्णदीप ते बाकी होर जेह्ड़े उ'नें अच्छा परफार्मेंस कीती और लोकें इं'दा welcome बी कीता कि इस टाइम दे उप्पर जेह्ड़ा कारगिल, जेह्ड़े पुलवामा दे शहीद हे, उ'नेंगी श्रद्धांजलि बी दित्ती गेई और बाल कला केंद्र रामलीला मंदर जेह्ड़ा, उत्थै एह्दा मंचन कीता गेआ और मती सारी संख्या च लोक पुज्जे दे हे और इस नाटक दी सराहना बी सारे लोकें उत्थै कीती ऐ। आज इंसान इंसान का दुश्मन हो गया है। अब्बू जान, क्यों रो रहे हैं आप? खुदा पर भरोसा रखें, सब ठीक हो जाएगा अब्बू जान। अभी मेरे भाई, अरे, अरे, तू चला गया है मुझे छोड़कर। देख, देख, तेरा भाई किस कदर तेरी कब्र पर तड़प रहा है। सारा कश्मीर खून के आंसू रो रहा है खान साहब, खून के आंसू। और इसके अलावा हिंदुस्तानी आर्मी बस पर पुलवामा में बम लगा के 40 से ज्यादा आर्मी जवानों को मौत के घाट उतार दिया है जनाब। शाबाश, शाबाश मेरे सिपाहियों, बस यही चाहता हूं मैं, अफरा तफरी, खून का। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी जरूर करेओ।